أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. السلام عليكم ورحمة الله. मुअज़्ज़िज़ सामईन, इंशाअल्लाह आज हम शशम कलमा अच्छी तरह से पढ़ना सीखेंगे। शशम कलमा रद्दी कुफ्र। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिहि बिका शैअन व अना अअलमु बिहि व अस्तग़फिरुका लिमा ला अअलमु बिहि व अस्तग़फिरुका लिमा ला अअलमु बिहि तुबतु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्रि वश्शिर्क तुबतु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्रि वश्शिर्क वल किज़्बि वल गीबति वल बिदअति वन नमीमह والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله محمد رسول الله صدق الله العظيم.